जय जोहार संगवारी हो, आज मैं तोर संग एक बड़े संदेश ले आए हंव, जेकर नाम हे मन के शांति। हमर जीवन मन हर मनखे खोजत हे शांति, सुख अउ सफलता। अउ असल मन सबले बड़ा सुख हे मन के शांति। मन हवे हमर सबसे बड़ा साथी अउ सबसे बड़ा शत्रु। जेन दिन तैं अपन मन ला जीत लेबे, ओ दिन तैं अपन जीवन ला जीत लेबे। मन जब अशांत रहिथे, तब दुनिया के सबसे छोटे समस्या घलो पहाड़ बन जाथे। अउ जब मन शांत रहिथे, तब दुनिया के सबसे बड़े संकट घलो आसान लगथे। संगवारी हो, भगवान श्री कृष्ण हमन ला हमेशा सिखाइस, मन ला स्थिर कर, डर ला छोड़, अउ कर्म कर। कुरुक्षेत्र मन अर्जुन कांपत रहिस। ओहा अपन धर्म, अपन कर्तव्य अउ अपन योग्यता मन शंका करथे। तभे श्री कृष्ण ओकर संग खड़े होके कहिस, अर्जुन, उठ, तैं योद्धा हस, डर मत, कर्म कर। अर्जुन के मन हवे डर अउ उलझन मन भरे रहिस। तभे कृष्ण ओकर मन ला शांत करे बर उपदेश देइस। यही उपदेश आज घलो हमर बर उतनेच जरूरी हे। मन ला भगवान मन लगाव। जेन दिन तैं अपन मन ला भगवान मन लगाबे, ओ दिन तैं अपन भीतर एक अद्भुत शांति महसूस करबे। कृष्ण कहिथे, जेन मन के केंद्र मन मैं हवों, ओ मन अशांत नइ होय। ध्यान कर, भजन कीर्तन कर, अउ अपन मन ला निरंतर भगवान के संग जोड़। कृष्ण सिखाथे, फल के चिंता छोड़, कर्म मन मन लगाव। अरे संगवारी, अक्सर हमन हर काम के परिणाम देख के घबराथन, पर परिणाम हमर हाथ मन नइ हे, ओ भगवान के हाथ मन हे। तैं अपन काम सच्चा मन ले करबे, तो मन स्वतः शांत रहिथे। जेन चीज मन ला खींचथे, ओला छोड़ दे। कभू अपने आप ला दूसर के संग तुलना मत कर। क्रोध, जलन अउ लालच मन ला अशांत करथे। विनम्रता, प्रेम अउ अपन कर्तव्य मन ध्यान रखे से मन शांति पाथे। कृष्ण कहिथे, जेन मन अशांति मन हे, ओ हमेशा दुखी रहिथे। जेन मन साधारण, विनम्र अउ सरल हे, ओ सुखी रहिथे। मन ला डर नइ, चिंता नइ, बल्कि आशा अउ भरोसा दे। कृष्ण कहिथे, जेन मन आशा अउ विश्वास मन हवे, ओही विजयी होथे। अगर आज तैं अपन सोच ला सकारात्मक बनावबे, तो जिंदगी मन संघर्ष चाहे जैसे होवय, मन हमेशा शांत अउ संतुष्ट रहिथे। संगवारी हो, मन के शांति मतलब कठिन राह मन घलो मुस्कुराना, मतलब दुख मन घबराना नइ, मतलब परिस्थिति बदल सकत हे, लेकिन मन के शांति हमेशा तोर संग हे। डर, भविष्य के बारे मन सोच सोच के मन हिल जाथे। चिंता, दूसर के राय, दूसर के व्यवहार से मन अशांत होथे। क्रोध, छोट छोट बात ले गुस्सा मन ला तहस नहस कर देथे। लालच, ज्यादा चाहना, ज्यादा उम्मीद मन ला अशांत करथे। अगर तैं ए चार बात ला समझबे अउ छोड़ देबे, तो मन के शांति अपने आप आ जाही।